शनाख्ती कार्ड के बारे में अहम मालूमात। नंबर 1, जै माण्हू जे कार्ड जो पहिरियों अंग 1 आहे त उहो माण्हू खैबर पख्तूनख्वा जो आहे। नंबर 2, जै माण्हू जे कार्ड जो पहिरियों अंग 2 आहे त उहो पाटा जो आहे। नंबर 3, जै माण्हू जे कार्ड जो पहिरियों अंग 3 आहे त उहो पंजाब जो आहे। नंबर 4, जै माण्हू जे कार्ड जो पहिरियों अंग 4 आहे त उहो माण्हू सिंध जो आहे। नंबर 5, जै माण्हू जे कार्ड जो पहिरियों अंग 5 आहे त उहो माण्हू बलूचिस्तान जो आहे। नंबर 6, जै माण्हू जे कार्ड जो पहिरियों अंग 6 आहे त उहो माण्हू इस्लामाबाद जो आहे। नंबर 7, जै माण्हू जे कार्ड जो पहिरियों अंग 7 आहे त उहो माण्हू गिलगित बल्तिस्तान जो आहे। नंबर 8, जै माण्हू जे कार्ड जो पहिरियों अंग 8 आहे त उहो माण्हू आज़ाद कश्मीर जो आहे। बाक़ी ॿिए नंबर ते ईंदड़ अंग उन इलाइक़े जो डिवीज़न आहे। बाक़ी देश खां अॻु में ईंदड़ 3 नंबर ज़िले, तालके ऐं यूसी जा आहिनि। विच में ईंदड़ 7 नंबर तव्हांजे ख़ानदान मुतलिक़ आहिनि ऐं देश खां पोइ ईंदड़ अंग जिन्स खे ज़ाहिर करे थो। 21 अदद जिन्स मुज़क्किर ऐं 32 अदद जिन्स मोनिस खे ज़ाहिर करे थो।